अरे सुनती हो क्या? आओ my dear. Beer? बुढ़ापे में सठिया गए का? अरे मेरे यार, ललिता पवार। कार? किसकी कार? हनीमून पे जाना है हमें बुढ़ापे में? अरे मैं ये बोल रहा था, शहर से सोनू मोनू आने वाले हैं, उनके लिए हलवा और खीर बना देना, क्योंकि सोनू को पसंद है हलवा और मोनू को पसंद है खीर। बवासीर? किसको हो गई बवासीर? अरे मुझे हो गई, उल्लू की पट्ठी कहीं की। तभी मैं सोचूं। अरे बच्चे आने वाले हैं, बच्चे। कच्छे? किसके कच्छे? अरे मेरे कच्छे, मैं तो कभी पहनता भी नहीं कच्छे। अच्छा, बच्चे आ रहे हैं तो ये बोलो, मैं कोई ऊंचा थोड़ी सुनती हूँ। नहीं पागल, ऊंचा तो मैं सुनता हूँ, तुम्हें तो बिल्कुल साफ साफ सुनता है। ठीक है, मैं अब घूमने जा रहा हूँ। चूमने जा रहे हो? किसे चूमने जा रहे हो? मैं यहाँ बैठी हूँ। ओ हेलो, ओ हेलो, ओए, सुनाई नहीं देता क्या तुम दोनों को? और तू बालों की दुकान, मेरा बैग उठा लाया, चोरी करता है, अंधा, दिखाई नहीं देता तेरे को? ओए मैडम जी, मेरे भाई को कुछ मत बोल। क्यों भाई, लड़की का बैग उठा के क्यों लाया तू? छोटे, तू लड़की देखते ही दल बदल गया। और तुम क्या चोर चोर लगा रखा है ये? मेरा बैग तुम लेकर आए हो। मुझे ना लड़कियों के कपड़े पहनने का कोई शौक नहीं है, मैं क्यों लेके आऊंगा तुम्हारा बैग? एक बात तो है भाई, लड़कियों के कपड़ों में लगेगा तो मस्त। तू ना पिटेगा मेरे से। बैग दे भाई, भाई लड़की का बैग दे। बैग दो मेरा। तुम्हारा बैग है, पकड़ो इसे। दे दे भाई, दे दे। पकड़ो तुम्हारा फटीचर बैग। पता नहीं किस केस में फंसा देगी ये। उल्लू के पट्ठे। हटो। ओए, जबान संभाल के बात कर। भाई, एक बात तो है, थी तो मस्त है ना? हाँ, वो तो इतनी मस्त थी कि तेरी भाभी बनने के लायक है। तेरी भाभी है वो। तू छोटा है ना और मैं बड़ा हूँ, तो वो तेरी भाभी लगेगी। इतनी बड़ी बड़ी घास। वाह यार, तभी तो कहते हैं कि गांव में हर चीज सुंदर और बहुत बड़ी होती बड़ी होती है। इन्हें कोई काटता नहीं है क्या यार? चलो पूछते हैं किसी से। हाँ चल, चलते हैं यार। पता नहीं। कि गांव में हर एक चीज ना बड़ी अच्छी होती है। ये क्या भाई? हाँ, इसके अंदर गाय और भैंस की पोटी रखते हैं। यू। आदमी भी रहता है इसके अंदर? भाई, वो मुझे नहीं पता। चल पूछते हैं किसी से। चल, हमें दादाजी के घर पे जाना है यार। छोटे, लेकिन दादाजी का घर कैसे पता चलेगा? पता नहीं यार। छोटे, इधर धूप बहुत ज्यादा है, मैं चश्मा लगा लेता हूँ। Shit, oh my God. Happy birthday bro, party. हाँ हाँ, आजा, यही खा लेना, कभी नहीं सुधरेगा। इधर मेरा हैप्पी बर्थडे केक कटवा दिया तूने। ये हमारा पीछा क्यों कर रही है? अब की बार तो हमने इसका बैग भी नहीं बदला। छोटे, दादाजी का घर वैसे तो यही बता। आग। ये तो दादाजी का घर है ना? हाँ। पानी। ये मटके। ये उधर खाली है। अरे, क्या कर रहा है तू? खाली हो गया ये तो, ये तो टूटा हुआ है। हाँ, इसको फेंक देते हैं। मैं फेंकूंगा। अरे, पहले मैं। मैं फेंकूंगा। मैं फेंकूंगा। मैं बड़ा हूँ। मैं अच्छा फेंकता हूँ। अरे, तेरे को मालूम है ना, मैं फेंकूं। अरे, आग लगी हुई है। तू किसी काम का नहीं है। अब आग कैसे बुझाएं? पानी लेके चल। लगता है बुझ गई। और पानी की जरूरत नहीं है ना? नहीं। चले? दादाजी। गुड मॉर्निंग दादा ब्रो। नमस्ते। गधे को बस दे। ये क्या रखा है? क्या कहते हैं ये? गर्लफ्रेंड। दिलाऊं तेरे को, दिलाऊं, दिलाऊं तेरे को। क्या है ये? क्या? स्टाइल है, स्टाइल। सोनू मोनू का स्टाइल। एक्सट्रीमली सॉरी दादाजी, एक्सट्रीमली सॉरी। कौन सी सॉरी? ग्रैंडपा, हम आपसे माफी मांग रहे हैं, माफी। अच्छा, माफी मांगो। चलो, अंदर चलो। अबे चलो। ए, मेरे लाल, मेरे पीले, मेरे बच्चे। ठीक है? अरे दादी जी, ये आपने क्या किया? मेरी सारी जुल्फें खराब कर दी। क्या बिहेवियर है दादी? हैं? क्या बिहेवियर है? बीवी है? हाँ, बीवी है, मायके गई है। अरे भाई, तूने शादी कब की? आधी? कौन आधी? दादी, दादी। अच्छा, दादी। अरे, तो थोड़ा आराम से बोलो, मुझे कोई कम थोड़ी सुनता है। मैंने खीर बनाई है, पूरी बनाई है। चलो मेरे बच्चों, खाओ। ठीक है दादी, चलो। तो जबरदस्त खाने को मिलेगा। हरामखोर, पिछवाड़े पे धूप लगे भी ना, उठ के भी नहीं देते। अबे ओ छिपकली से, खड़ा हो, छिपकली से। गुड मॉर्निंग दादाजी। गुड मॉर्निंग बनाऊं तेरी छिपकली से। दादाजी। खड़ा हो फटाफट, मेरा हुक्का भर के लग गया। दादाजी। छिपकली से, खड़ा हो। और तू, तू इधर आ, इधर आ। क्या है ये? क्या है? आज के आज, अभी के अभी जाके इन बालों को कटा के आ। तुझे पता है, गली के बच्चे डर जाते हैं इनको देख के। खड़ा हो, खड़ा हो। तू इधर आ, तू इधर आ, तू इधर आ। हाँ, क्या? कुछ नहीं दादाजी, हुक्का भरने जा रहा था। हाँ, फटाफट हुक्का भर मेरा। चल, हुक्का भर के लेके आ। ठीक है दादाजी। तू सुन, कल जो आंधी आई थी ना, उसमें मेरा कुर्ता उड़ गया था, राम सिंह की घर की तरफ गया था। जा, जाके देख के लेके आ, कहाँ है, कहाँ नहीं। पता नहीं बुड्ढा उस आंधी में कुर्ते के साथ क्यों नहीं उड़ा। क्या बोला? कुछ नहीं दादाजी, मैं तो ये कह रहा था, दादाजी, I love you. अबे जा रहा कि नहीं, बनाऊं तेरा लव you. यार, इसको कैसे भरते हैं? दादाजी ने बोल तो दिया, हुक्का। उस दिन पानी निकल रहा था इससे, शायद पानी का भरना होगा। लो दादाजी, आपका हुक्का भर दिया मैंने। दादाजी, ऐसे ही तो भरते हैं। ऐसे। सॉरी दादाजी, आप सिखा दो दादाजी। दादाजी, आप सिखा दो। दादाजी, आप सिखा दो। मैं आगे से ठीक से भरूंगा। कैसे भरते हैं दादाजी? ऐसे भरते हैं, ऐसे भरते हैं। अरे, कोई है क्या? Hello madam. Hello, ओ हेलो, अब क्या करने आया है? दोबारा बैग चेंज हो गया क्या? नहीं, वो मेरे दादाजी का कुर्ता ना तुम्हारे घर है। दादाजी का कुर्ता मेरे घर? दादी। अरे नहीं नहीं, जैसा तुम सोच रहे हो ना, वैसा कुछ नहीं है। वो कल रात आंधी आई थी ना, उसमें दादाजी का कुर्ता ना उड़ के तुम्हारे घर आ गया था, वही कुर्ता लेने आया हूँ। बदतमीज, पहले बताना चाहिए था ना, मैं तो कुछ और ही सोच रही थी। लाती हूँ। By the way, myself Sonu. कुर्ता उठा। हैं? पागल, अपने दादा का कुर्ता उठा और निकल। मोनू। हाँ। तुझे भैया। क्या हुआ? कुछ नहीं, वो दादाजी ने मसाज की है आज मेरी। अच्छा, दादाजी कहाँ हैं? नहाने गए हैं वो। नहाने गए? हाँ, हाँ। अरे, कहाँ रह गया वो? आ गया दादाजी। लेके आ जल्दी। अरे हरामखोरो, तुम पागल हो गए हो क्या? हंसे जा रहे हो, हंसे जा रहे हो, क्या बात है? ये देखो दादाजी। मुझे लगता है दादा और दादी जी ना आपस में कपड़े शेयर कर लेते हैं। कपड़े? अबे हरामखोर, ये तेरा करा धरा, तेरा करा धरा। हरकतें तेरी, लेडीजों कैसी है और कपड़े मुझे पहनाता है। रुक तेरी। तू क्या हंस रहा है बे? इधर आ। अबे छोड़ दूंगा तेरे को मैं। तेरी, सॉरी, सॉरी। झुमका दिलाऊंगा, कंगना दिलाऊंगा, सब कुछ मैं लाऊंगा तेरी कसम। अबे ओए, पहले 2 महीने से फटा हुआ कच्छा तो बदल ले। ब्रो, लड़कियां कच्छा नहीं देखती, लड़कियां देखती हैं दिल, जो मैं उसको दे चुका हूँ। कभी शक्ल देखी है तूने अपनी? दिल। तेरी शक्ल देख के कोई तुझे घास भी ना डाले। घास? घास की जरूरत तुझे है, क्योंकि तेरी शक्ल है सांड जैसी। तू ना ज्यादा बकवास मत कर, वरना पिटेगा तू। एक काम कर, तू यहाँ रह, मैं उसको प्रपोज करने जा रहा हूँ। ओए, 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 पहले मैं करूंगा। मेरी बात सुन, तू छोटा है, मैं बड़ा हूँ ना, तो पहले मैं प्रपोज करके आऊंगा, तू यहीं रह। भैया मुझे प्यार नहीं करते। छोटे, मेरे प्यारे छोटे, तू एक काम कर, पहले तो लड़कियों की तरह रोना बंद कर। देख, तू मेरा प्यारा छोटा है ना, पहले तू ही प्रपोज करके आ। Excuse me. तू यहाँ क्या कर रहा है? Oh, congratulations. Congratulation, but why? Because I love you. क्या? खुद की शक्ल देखी है? मेरी शक्ल ऐसी है, तभी तुझे प्रपोज कर रहा हूँ, वरना सारा अली खान कुंवारी बैठी है। तेरी तो मूछें भी नहीं आई। मूछें तो तेरी भी नहीं आई। मैं कर रहा हूँ ना एडजस्ट, तू भी कर ले। पापा को बुलाऊं अभी? नहीं, मुझे शादी की इतनी जल्दी भी नहीं है। चप्पल देखी है मेरी? नहीं, मैं तेरे प्यार में अंधा हो गया। निकल जा यहाँ से, नहीं चप्पल मारूंगी। मुझे नहीं पता, मैं मर जाऊंगा। प्लीज मान जाओ, I love you. अबे मजनू की छठी औलाद, आशिक कहीं का। कोई भी अपनी माँ के पेट से आशिक पैदा नहीं होता। उसे आशिक बनाता ये गांव, ये समाज, ये तुम जैसी खूबसूरत लड़कियां। अबे निकल जा यहाँ से, पागल। ब्रो। क्या रहा भाई? भाई, कर दिया प्रपोज। वाओ, क्या बोली? कह रही थी शाम को बताएगी। शाम को बताएगी? तू जा भाई अब। अब इसका कटेगा। तू यहाँ क्या कर रहा है? क्या चाहिए तेरे को? तुम। क्या? वो तुम्हारे हाथों की चाय। तू यहाँ चाय पीने आया है? नहीं, मैं वो क्या बोलना चाहता है? जल्दी बोल, मुझे घर का काम भी करना है। वो मैं तुम्हारे बच्चों की माँ बनने वाली हूँ। क्या? वो मैं, मतलब, तुम मेरे बच्चों की माँ बनोगी, मतलब, वो तुम्हारे बच्चे हैं मेरे सपने में आके ना, तो मेरे ऊपर सुसु कर देते हैं, पोटी कर देते हैं, मैं बहुत परेशान हो गया, मैं इसलिए कर रहा हूँ, प्लीज, मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ। I love you. क्या? ये क्या बकवास है? और तुझे पता भी है तू क्या बोल रहा है? और गोभी के फूल से कौन प्रपोज करता है? वो क्या है ना, गाँव में गुलाब का फूल तो मिला नहीं, इसीलिए मैं गोभी का फूल लिया। ये सेहत के लिए बहुत अच्छा होता है और हेल्दी भी होता है। तू निकल यहाँ से, नहीं तो अभी एक चप्पल मारूंगी। तो फिर मैं इस रिश्ते को क्या समझूं? तू पागल वागल, तू ऐसे नहीं मानेगा, रुक। पापा, निकल यहाँ से। आप ये लो। और है ना, जब आप इसकी सब्जी बना के खाओगे ना, आपको मेरी याद आएगी, आपको मेरा प्यार याद आएगा। अबे जा। दोनों के दोनों भाई ओवर एक्टिंग दुकान। छी। क्या रहा बड़े? छोटे तो तू जानता ही है, क्या रहेगा? मैं तो कराया प्रपोज। क्या बोला उसने? कह रही है शाम को बताऊंगी। धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला न पड़ जाए। ओ महेश भट्ट की नाजायज औलाद, चुप कर। मैं तुम्हें थोड़ी बोल रहा हूँ, मैं तो अपनी रानी को बोल रहा हूँ। आई बड़ी जींद की सोनम बाजवा। मुझे पता है कौन सी एक्सरसाइज कर रहे हो, तुम्हारी कलाइयों के साइज से पता चल रहा है। और तू कमर थोड़ा कम लचका, कहीं झटका ना लग जाए। तो क्या कमर लचकाने का ठेका तुम अकेली ने ले रखा है? आई बड़ी। भाई, क्या लग रही है ना, संतूर वाली मम्मी मिल गई। इसने तो सूरज को भी फेल कर दिया। क्या ग्लो है, देखना। ओए, मम्मी होगी तेरी। और तेरी? शादी के बाद तुम्हें जो अच्छा लगे वही बुला लेना। ओ चाइनीज बिल्ली, तुझे पता है अपने देश में बाल विवाह बैन है, और तेरे तो दाढ़ी का एक बाल भी नहीं है। तो फिर मुझसे कर लो शादी, मेरी तो पूरी दाढ़ी मूछें है। इसे छोटा देवर समझ के माफ कर दो। कमीने, भाभी है तेरी। वैसे ये लोअर कहाँ से लाई हो? एक मेरे लिए भी। रुको, मैं सिलवाता हूँ तुम्हारा पेटीकोट। हाँ? वाह दादा, क्या बॉडी है आपकी। What a family pack. तेरा पैक मैं निकालता हूँ। चलो नीचे, चलो नीचे। दादी जी नमस्ते। दादी जी, एक बात पूछूं आपसे? हाँ बेटा। आप कौन कौन से देश घूमे हुए हो? अरे बेटा, मैं शादी से पहले ना पूरा हिंदुस्तान घूमी और पाकिस्तान, थोड़ा सा अफगानिस्तान। और अब आगे? अब आगे कब्रिस्तान। उम्र हो गई ना दादी की। आप ये बताइए, आपकी और दादाजी की लव मैरिज हुई थी या अरेंज मैरिज? हमारे जमाने में कहाँ लव मैरिज होती थी? मैंने तो तुम्हारे दादाजी को देखा भी शादी के बाद ही था। अरे दादी जी, इतना खूंखार इंसान देख के आपको हार्ट अटैक नहीं आया? अरे बेटा, अपने जमाने में ना वो संजीव कुमार लगते थे शादी से पहले। भाई, गब्बर ने फिर उनके हाथ नहीं काटे क्या? हमें जो इतना पीटते हैं। अरे बेटा, जो कहते हैं ना, तुम्हारे भले की कहते हैं वो। अरे दादी जी, पीटने से बताओ कौन सी भलाई होती है? आप एक बात बताओ, दादाजी ने आपको कभी कोई गिफ्ट दिया है? अरे कहाँ गिफ्ट? 2 साल के अंदर दो फूल से बेटे दिए तुम्हारे दादाजी ने, और इससे बड़ा गिफ्ट क्या होगा मेरे लिए? कट रही है जिंदगी। दादी, जिंदगी से याद आया, आप लोगों ने अपना लाइफ इंश्योरेंस करवा रखा है? नहीं तो। क्यों? ताकि तुम लोग सच में रोओ। अरे, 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 मेरे बच्चों, चिंता मत करो, तुम्हारे दादाजी ने तुम्हारे लिए बहुत कुछ कर रखा है। और अब है ना, बहुत देर हो गई है, जाके खाना वाना खाओ और सो जाओ। ठीक है दादी जी। बने रहो बेटा, खुश रहो। यार छोटे, हम लोग ना दादाजी के बारे में वैसे बहुत गलत समझ रहे थे। हाँ यार, बहुत बुरा कहते हैं उनके बारे में। हाँ, लेकिन वो तो हमारे बारे में बहुत कुछ सोच के बैठे हैं। बहुत गलत कर रहे हैं ना हम। चल भाई। सॉरी बोलते हैं। चल। यार सोनू। हाँ मोनू। काश आज पापा होते। सही कह रहा भाई। तो ये दिन देखना ना पड़ता हमें। अरे आराम करो, क्या कर रहे हो तुम यहाँ पे? अरे तुम तो रो रहे हो, तुम दोनों मेरी वजह से रो रहे हो ना? नहीं दादाजी, वो पापा की याद आ रही थी। तुम्हारे पापा की याद आ गई। चलो, तुम्हें एक मैं बात बताता हूँ बेटा, जो मैं ये गुस्सा करता हूँ, तुम्हें मारता हूँ, पीटता हूँ, धमकाता हूँ, ये सब तुम्हारी भलाई के लिए करता हूँ, ताकि तुम ठीक रहो, अपनी आदतें सुधारो। अगर मैं टाइम पे यही बात, यही गुस्सा, यही धमकाना तुम्हारे बाप के साथ करता, तो वो आज हमारे बीच में जिंदा होता। मेरे लाड प्यार ने उसको इतना बिगाड़ दिया कि उसको नशे की लत लग गई, और वो लत पता नहीं कब उसकी आदत बन गई, और उस आदत ने उसे हमारे बीच से छीन लिया मेरे बच्चों, छीन लिया। मैं ये जो कुछ भी कर रहा था, सिर्फ तुम्हारी भलाई के लिए कर रहा था बच्चों। दादाजी, सॉरी। बेटा, तुम्हारे बाप का एक सपना था कि वो इस देश का सबसे बड़ा वकील बने। तुम उस सपने को पूरा करोगे ना मेरे बच्चों? करेंगे। हाँ दादाजी। अब सिर्फ तुम्हारी माँ का ख्याल सिर्फ तुम्हें रखना है बच्चों, रखोगे ना? हाँ दादाजी, हम मम्मी का भी और आप दोनों का भी बड़े अच्छे से ख्याल रखेंगे। बच्चों, अगर तुम्हारे दादा से कुछ गलती हो गई हो। नहीं दादाजी, आप ऐसा मत बोलो प्लीज। दादाजी, दादाजी, आप जैसा चाहते हो ना, हम बिल्कुल वैसा ही करेंगे। सबसे बड़ा वकील मैं बन के दिखाऊंगा, और आपका भी सपना ये डॉक्टर बन के दिखाएगा। आपका सिर नहीं झुकने देंगे दादाजी। मेरे बच्चे।